चूल्हे पे माटी का मूर्ति बना करके अम्ब जगदम्ब माई दुर्गा का पूजा अर्चना वंदना करल जात बा। तो ही माटी की मूर्ति के प्रति भक्त कहले बाका माई दुर्गा से अर्जी विनती केले बा कि मटिया के गुथी गुथी मूर्ति बनवली मैया, मटिया के गुथी गुथी मूर्ति बनवली मैया, मूर्ति आई दर्शन दे गाहे मैया, मूर्ति आई दर्शन दे। मटिया के गुथी गुथी मूर्ति बनवली मैया, मूर्ति आई दर्शन दे मैया, मूर्ति आई दर्शन दे।
मैया चंदन के चौकी पे आसन लगवली मैया मखमल के गुप्तर आई तो हाथ जोड़ भगता तो हके बोला वह माई हाथ